حاجي امداد الله مهاجر مڪي. لکي ڪير ٿو؟ مولوي اشرف علي ٿانوي ان جو خليفو. فرمايا، ايڪ بار مجهي ايڪ مشڪل پيش ٿي اور حل نه هوتي ٿي. مولانا امداد الله مهاجر مڪي. مين ني حطيم ۾ کڙي هو ڪر ڪها، ڪعبة الله شريف جي ٻاهرئون ڪمان وانگر ڊگهي هڪ ديوار آ ننڍڙي، انهي کي حطيم چئبو آ. مولانا امداد الله ٿو چوي مان ان حطيم ۾ بيهي ڪري پيو چوان، چوي پيو مين ني حطيم ۾ کڙي هو ڪر ڪها ڪه تم لوگ 360 يا ڪم زياده اولياء الله يهان رهتي هو. سڏ ڪري چيائين ته توهان 360 پوء گهٽ آهيو يا وڌ، الله جا ولي هتي رهندا آهيو. چئبو ته نظر نه پيا اچن، اگر نظر اچن سان ته پوء سڏ نه ڪري نه، پوء ٻانهن کان وڃي پڪڙي نه. معنيٰ ته هو نظر نه ايندا آهن، غائب گهڻا رهندا آهن؟ 360. ٻڌو مولانا امداد الله مهاجر مڪي انهن بزرگن کي الله جي گهر ۾ بيهي، ڪعبة الله ۾ بيهي سڏ ڪري پيو چوي، چوي پيو تم لوگ 360 يا ڪم يا زياده اولياء الله يهان رهتي هو اور تم سي ڪسي غريب ڪي مشڪل حل نهين هوتي تو ڦر تم ڪس مرض ڪي دوا هو. سبحان الله ته چئو. مان ٿو چوان ته جيڪڏهن اسان منجهان ڪو ماڻهو وڃي ڪعبي ۾ بيهي پيران پير کي سڏ ڪري، مولا علي کي سڏ ڪري، اسان تي اتي جو اتي فتويٰ لکندا، چوندا توهان شرڪ ٿا ڪيو. اري سنڌ ۾ ته نه مڙيو، ڪوٽڙيء ۾ نه مڙيو، حيدرآباد ۾ نه مڙيو، اتي ته مولا علي کي سڏ پيا ڪيو، دستگير کي سڏ پيا ڪيو، پر هتي الله جي گهر ۾ بيهي، ڪعبي ۾ بيهي به الله کي سڏ نه ڪيو، وري به پيرن کي سڏ ٿا ڪيو. مان ٿو چوان ته توهان جو مرشد ڪعبي ۾ بيهي الله کي نه ولين کي پيو سڏ ڪري. ٿورو زور سان ته چئو سبحان الله. ڪنهن کي به سڏ ڪري، ڪتاب انهن جو آ نه نڪري، جيڪا وڻي مان کي سزا ڏيان. ڇا ٿو چوي؟ اور تم سي ڪسي غريب ڪي مشڪل حل نهين هوتي ڦر تم ڪس مرض ڪي دوا. هاڻ ڀلا الله چوي سان حاجي امداد الله، الله جو ولي او رب چوي سان امداد الله ڇا ٿو ڪري؟ ڪجهه هوش ڪر، تنهنجو نالو ئي امداد الله آهي، معنيٰ الله جي مدد. جڏهن تنهنجو نالو امداد الله آهي، تون ولين کي ٿو سڏ ڪرين، منهنجي گهر ۾، منهنجي ڪعبي ۾. ڇا ٿو چوي؟ چوي ٿو يي ڪهه ڪر مين ني نماز نفل شروع ڪر the. اهي لفظ چئي ڪري نفل نماز شروع ڪيم. ميري نماز شروع ڪرتي هي ايڪ آدمي ڪالا سا آيا اور وو ڀي پاس هي نماز ۾ مصروف هو گيا، اس ڪي آني سي ميري مشڪل حل هو گئي. سبحان الله. چوي ٿو هڪڙو سانورڙو سانورڙو ماڻهو آيو، مان نماز پيو پڙهان، منهنجي آڏو نماز نيت، هو به بيٺو، جيئن جو بيٺو ته هن جي اچڻ سان ئي منهنجي مشڪل حل ٿي وئي. سبحان الله. مسلمان ڀائرو، انهي هنن جا ڪتاب توهان سڄا جو سڄا جيترا به کوليو، هي ڪتاب آ ارواح ثلاثه ۽ اصل ۾ حڪايات اولياء هن ڪتاب جو نالو آ، صفحي نمبر 16 تي، ۽ هي ڪتاب ڇپيل آهي مڪتبه عمر فاروق. मर्तबा उमर फारूक कराची जो शाह फैसल कॉलोनी कराची में छपियल आहे। उतो जे कुतुब खाने जो किताब आहे, पेज नंबर आहे 16। आखिरी ॻाल्हि ॿुधो, हीअ अल्लाह जे वलीअ जी, पोइ मां नबी साईं जे ॿिनि दोस्तनि जी रुॻी इश्क मोहब्बत जी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाए तव्हां खां इजाज़त वठंदुमि। हीअ आख़िरी ॻाल्हि हिननि देवबंदियुनि जी ॿुधो, पंहिंजे किताब जे अंदरि छा लिखी अथनि। मां हिननि जा अहिड़ा 100 किताब गॾु करे चुको आहियां, जन किताबनि जे अंदरि रुॻी बरेलवियत ई बरेलवियत आहे। भला ईअं छो न चवां त जेको तव्हां असांजो इस्लाम वारो सचो अक़ीदो उहो हिननि जे अबनि ॾाॾनि वारे किताबनि में लिखियल आहे, हिननि हाणे उहो लिकाए छॾियो। सलाह त करियो भेरो सभई गॾिजी पढ़ो या रब सल्ले अला सल्ले अला मुहम्मद या रब सल्ले अला करीम ना सल्ले अला मुहम्मद। हिकिड़ो बुज़ुर्ग खान साहब हुनखे लिखियो अथनि, हालांकि सैयद अमीर शाह हुनजो नालो हुयो। उहो थो चवे खान साहब ने फरमाया कि लिखण वारो वरी बि मौलवी अशरफ अली थानवी आहे। ओ मुसलमानो, पर अञा बि अशरफ अली थानवी हिनखे तर्जुमो कयो आहे। हे किताब अॻियनि बुज़ुर्गनि जे ॻाल्हियुनि जो आहे। चवे थो पियो त शाह वलीउल्लाह साहब जब बतने मादर में थे कि उनके वालिद माजिद शाह अब्दुल रहीम साहिब एक दिन ने ख्वाजा कुतुबुद्दीन बख्तियार काकी रहमतुल्लाह अलैह की मजार पर हाजिर हुए। सुभान अल्लाह। समझी रहे हो? शाह वलीउल्लाह दिल्ली जो बुज़ुर्ग उन जो पीउ शाह अब्दुल रहीम। शाह वलीउल्लाह पंहिंजे माउ जे पेट में शाह अब्दुल रहीम ख्वाजा कुतुबुद्दीन बख्तियार काकी जी मज़ार ते वेठो आहे। घरवारी घर ॾे उनखे हमल हे वेठो आहे मज़ार ते। हाणे ॿुधजो, हे तव्हांखे झली ॾियां भई मज़ारुनि ते वञो। ॿुधो, ख्वाजा कुतुबुद्दीन बख्तियार काकी रहमतुल्लाह अलैह के मज़ार पर हाजिर हुए और मुराक़िब हुए। मुराक़िबो वञी कई और इदराक बहुत तेज था, माना उन वटि एॾो त कशफ हुयो जो क़ब्र जे अंदरि बि हाल अहवाल ऐं उहे क़ब्र वारा राज़ बुज़ुर्गनि जी मुलाक़ात थी थी वञे। चवे थो त ख्वाजा साहब ने फरमाया, माना क़ब्र वारे ख्वाजा बख्तियार काकी शाह अब्दुल रहीम खे चयो, तुम्हारी ज़ौजा हामला है और उसके पेट में कुतुबुल अक़ताब है, उसका नाम कुतुबुद्दीन अहमद रख। सुभान अल्लाह। बीबी सगोरी घर में बीबी सगोरी जो वर मज़ार ते वेठो आहे ऐं मज़ार वारो बुज़ुर्ग जेको अंदरि सुतो पियो आहे, उहो शाह अब्दुल रहीम खे पियो चवे त तुंहिंजी घर में जेका घरवारी वेठी आहे उनखे जेको हमल आहे, उन हमल जे अंदरि उनखे पुट आहे जेको कुतुबुल अक़ताब अल्लाह जो वली आहे, जीअं ॼमई त उनजो नालो हे रखजांइ। अरे मालूम थियो मज़ार वारनि खे मज़ार ते वेहण वारनि जी त सुञाणप हूंदी आहे, पर मज़ार वारा जेके मथां वेठा आहिनि उन्हनि जे घरनि जो हाल अहवाल बि मज़ार वारा ॼाणंदा आहिनि। सुभान अल्लाह। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी। बाक़ी असांखे इहो न आहे करिणो त असांखे हाणे बसि लॻो ई लाहे वञी मज़ारुनि ते वेहणो आहे। न, औरतुनि खे मज़ारुनि ते त छॾियो ई, का बि ज़रूरत कोन्हे। घर में फ़र्ज़ नमाज़ थींदो आहे, फ़र्ज़ नमाज़ न पढ़नि, क़ुरान न पढ़नि, ॿियो चङो चङाई जो कमु न कनि। बाक़ी पीरनि बुज़ुर्गनि जे मज़ारुनि ते भॻियूं बीठियूं आहिनि, पर पर्दो हिननि जे मथां फ़र्ज़ आहे, उहो फ़र्ज़ पर्दो हिननि पंहिंजो ख़तमु करे छॾियो। बुज़ुर्ग जे मज़ार ते वञणु फ़र्ज़ वाजिब कोन्हे को, मुस्ताहब अमल आहे। इन करे बुज़ुर्गनि जे मज़ार ते वञणु ख़ैर बरकत जी ॻाल्हि आहे। बाक़ी इहो आहे त असांखे अक़ीदो इहो ज़रूरु रखिणो आहे त इहे मरी कोन विया आहिनि, अंदरि ॻरी ख़तमु कोन थी विया आहिनि, पंहिंजे मज़ारुनि में ज़िंदा आहिनि। मज़ार ते वेहण वारे खे सुञाणे था वठनि, पर।